ବେଡିସିଟି ଲୁଗା ପଟା ଗୋଠା କମଳ କିଛି ନାହିଁ ଆମେ ପାହୁସ ପାରିକି ଦିନରେ ଶୋଇବୁ ଆ ନ କହିଲେ ବହୁତ ବଡ ବଡ କଥାବାର୍ତ୍ତା ତମେ କରୁଛ ଆମେ କଲ ତମେ ଆଉ କଲ ଯେତେ ଯାହା କଲେ ଆମେ ହଉଛୁ ଘରର ମୁଖ୍ୟ ଲୋକ ଆମେ ବଡ ଆମେ ଯାହା ମତେ ଶୁଣ ଆମେ ଯାହା କହିବୁ ଆମ କଥା ଅନୁସାରେ ତମେ ଯିବ କଣ ବଡ ବଡ କଥାବାର୍ତ୍ତା କହୁଛ ଆମେ ତମ କଥା ଅନୁସାରେ ଯିବୁ ମନ ଦେଇକି ଶୁଣୁ ନାରୀ ଜାତି ଆମେ ଶୁଣୁ ତମେ କାହିଁ ଜାଣିବ ପଣା ସଂକ୍ରାନ୍ତି ତତେ ମୁଁ କଣ କହୁଛି ଆଲୋ ଆମେ ତୁ ବଡ ହଲୋ ତୁମେ ସାନ ନାରୀ ଆମେ ତୁ ବଡ ହଲୋ ତୁମେ ସାନ ନାରୀ ତମେ ଆସି ଆମ ଘରେ କରି ଛତା କିଲୋ ତମା ଛାଡ଼ି ତମା ଛାଡ଼ି ତମେ ଆସି ଆମ ଘରେ କରି ଛତା କିଲୋ ତମା ଛାଡ଼ି ତମେ ସାନ କାରଣ ତମେ ଆସି ଆମ ଘରେ ଚାକିରି କରିଛ ତମେ ସାନ ଆମେ ବାପା ମା ଚାକିରି କରୁଛୁ ତମ ଘରେ ଆମ ଘର କାଇଁ ଚାକିରି କରୁଛୁ ମୁଁ ଅଭାବ କଥା କହୁଛି ଏଠି ପଡିଲା କିଏ ବଡ କିଏ ସାନ ସକାଳୁ ସକାଳୁ ଉଠୁଥିବ ବାସି କାମ କରୁଥିବ ଗୁହାଳ ଗୋବର ପୋଛୁଥିବ ଚୁଲିରୁ ବାଉଁଶ କାଢୁଥିବ ମଶା ବାସନ ମଜୁଥିବ ଛୁଆ ଆମେ ହଉଛି ବଡ ତମେ ହଉଛ ସାନ ଭାଇ ରେ କୋଉ ଗୁହାଳ ତମ ଗୁହାଳ ନା ଗାଈ ଗୁହାଳ ଏଇଟାକୁ ମେଣ୍ଢା ରୁପିଆ ଧରିବ ତୁ ମରିବୁ ଶ୍ୱଶୁର ଘର ଦୁଆର ଘରେ ପହଞ୍ଚି ଯାଇଛି ତାଙ୍କ ଦାଣ୍ଡ ଆଗରେ ଏତେ ବଡ ପଥର ଥୁଆଇଥିଲା ଯାଉଁ ଝୁଣ୍ଟିକି ପଡିଗଲି ଭଗା ନୁନା ନେଇ ଯାଇଥିଲା ତ ଷ୍ଟାର୍ଟ ହଉନି ତାର ବେଲପଟେ ଖାଇଗଲାଣି ଏଇ ଅନେଇଲୁ ତିନିଟା ପଞ୍ଚର ହେଲାଣି ସେ ଚକା ଚାଲିଛି ମୁଁ ଗଲା ଭିତରେ ମୋର ଶାଳୀ ଥିଲା ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ପହଞ୍ଚିଗଲା ଏଇଲୋ ଭିଣେଇ ଆଇଲୁ ଭିଣେଇ ଆଇଲି ମୁଁ କହିଲା ପଡିକିରି ଗୋଡ ହାତ ଦତରା ହେଲାଣି କୋଉଠି ଭିଣେଇ ଆଇଲେଣି ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ତା ବୋଉକୁ ଡାକି କହିଲ ଭିଣେଇ ଆଇଲେ ଗୋର୍ଦ୍ଧା ପାଣି ଚଟେଇ ଦିଅ ଭିଣେଇ ଆଇଲେଣି ଗୋର୍ଦ୍ଧା ପାଣି ଚଟେଇ ଦିଅ ତୁ କିଛି ବୁଝିପାରୁନି କି ଆମେ ଏକା ସହିତ ଡାଇରେକ୍ଟ ସପ୍ଲାଏ କରୁଛି ଗୋଡ ଧୋଇବାକୁ ପାଣି ଦିଅ ବସିବାକୁ ଚଟେଇ ଦିଅ ଆପଣ ଗୋର୍ଦ୍ଧା ପାଣି ଚଟେଇବି ମୁଁ ରାନ୍ଧି ଉଠିଆ ମୁଁ ସେଠୁ କଣ କଲି ପଳେଇଗଲି ବସିଗଲି ସାର୍ ବସି ଯାଇଛି କିଛି ସମୟ ଚାଲିଗଲା ମୋର ଶାଳ କଣ ଆସ ଗୋଟିଏ ସିଏ ପୁଣି ତାର ଅନ୍ଧାର କଣା ଦୋଷ ଅଛି ଚାଲି ଆଇଲା ସନ୍ଧ୍ୟା 7ଟା ଖଣ୍ଡେ ହେଲାଣି
बोला आउ भेणी महाशय केतेबेला बेला आसिलଣି चा फाणी को पीलଣି मु कहले ना चा किए दउची पानी दे गहैया कर मु देखिटी धरि के जाउची हमर दीटा जर्सी गाई सब क्षीर दउची बढ़िया बढ़िया आज्ञा चाली गला हमर शाळा क मास फळा भितर को जांगिरी कोन कला ना उंडाळिला कोन उंडाळिबो ना जे केमिति क्षीरटा पान करिवो तुई की आनिबो आज्ञा गाय जगह बलद जगह सब अल्ट पाट हो जो जगह गाय बांधिया कथा से जगह बलद जगह गाय बांधि आज्ञा से गाय बेली भाबे गिरी बलद धीरे डेकची लगे गोटा डालुची मु कहला रे एतो समय वाला गला गला पड़े गाय फेंटा को हाथ माइले गिरी अधा पण दोष अछि गला बेल को सिया फोड़ी गिरी आंटी पानी छिने गला डालुची मु कहले भाई रे एतु तो क्षीर बाहरिबो ए क्षीर तो चाओ पूरा उठी गोटे लागि जीवो जनिता खाइबो ना तो भाई अंधार कोना गाय दियो बोले कि हडा कोन होला माने बळद कोन कला आ काम खाइते कोन करतला काम हेटा मारिबो रे सुरता बेभला हो यारो गाई छिला गाई ना सुना हे यारो गाई छिला मुंगी पिलिया बलि से खाया बिंदु छिला हो यड़ी पियोला ए जे यड़ी पियोला लुंगी बिंदु खाया बिंदु खाया बिंदु छिला हो यड़ी पियोला मो भाई को भाई ना ना तो खाली ना आइबे हां हम खाकी को दिन पड़ा को मुगी बिंदे बोले मैं खाया उठा नहीं पड़ा ए तमर नुगिरे डोर अछि आम नुगिरे डोर नाही याटा कथा दि भेटे कोन भाई आ भंगी सारी आ सुनो सर्वे भोला हो यार भंगी जिला सुनो भाई ना सुनो हो यार भंगी जिला ना खाइबो बोली पड़े बंदा को उठिला से सोना तो ये सोना ना खाइबो बोली पड़े बंदा को उठिला से सब गंजा वाला हां ताका गला उंडे दियंती आ भणी को एते बुद्धिमान व्यक्ति से बंदा खाइबो बंदा को घोड़ उठिला से अंडा दउची बरे चेहरा एवढा पाइची ता मम्मी ये तो सासिया कथा गला ताकि शंकर मत कहले भेणी मास आज सारा काम सरकारी एमुले कोन हो सारा काम ना म आगे आगे आसो मु तो पछ पछ जाउची मो साली मो पछ जाउची मु ता आगे जाउची तापर पर मो आगे मो साली चलला मु ता पछ पछ जानी ओला भितर आगे पड़ला बाड़ी पटरे टुकीटा को उठी दिला पक पक होई गंजा उड़ीबे टुकी भणिलो एथुरु जो गंजा अंडा देबे पेठी दियंती गोटा नाका गंजा देबे डबल अंडा और तक जाओ अंडा खाबे गंजा गोल दिला काम ए बेभला हो यारो भंगी छिला गाई ना सुना हे यारो भंगी छिला अब पिलिया बलि से बंदी बिंदु छिला हो यड़ी पियोला ए जे यड़ी पियोला अब पिलिया बलि से बंदी बिंदु छिला हो ब्लाउज में भी बंदी ए तम बापा पर कोन हो कि इदे ससुर हो मु एठी तांको बापा मोर सोळा मासे हो ए सोरे सोळा ससुर सोरे ससुर एका सहित डायरेक्ट सप्लाई करूची सुन तांको बापा कोन करछथि सुन सर्वे भला हो याको बापा थिला सुन समाजले सुन हो यारो बापा थिला भाई से पता बुझलो भाई कोन है कोन करची ए पेटी छेरी ताकू नहीं खासू को उठिला से एकी होला तो एकी होला ये भाई छेरी ताकू नहीं खासू को उठिला से एकी होला दो घंटा वाला कथा कला तम बापा माई छेरी ताकू नहीं खासू को उठिला हां हां माई छेरी ए बेभला हो यारो भंगी छिला